સુરતના ગોડાદરા ડબલ મર્ડર કેસમાં સોળ દિવસથી ફરાર શિવા ટકલા ઉપર પોલીસે ફાયરિંગ કર્યું છે શિવા ટકલાને જમણા પગે ગોળી વાગતા ઇજાગ્રસ્ત થયો છે શિવા ટકલાને એકસો આઠમાં માં લાવવામાં આવ્યો અને પોલીસ દ્વારા ઊંચકીને તેને ઇમરજન્સીમાં સારવાર માટે લઈ જવામાં આવ્યો હતો હોસ્પિટલના સ્ટ્રેચર પર સૂતેલા શિવાને જ્યારે મીડિયાએ સવાલ કર્યો કે તે આ ડબલ મર્ડર શા માટે કર્યા ત્યારે શિવાએ જોરથી અંગ્રેજીમાં ત્રાળ પાડીને કહ્યું હતું આઈ સેડ કીપ ક્વાઇટ ત્યારબાદ ડોક્ટરો દ્વારા તેની સારવાર કરવામાં આવી રહી છે જોકે સુરત પોલીસ દ્વારા હોસ્પિટલ બહાર ચુસ્ત બંદોબસ્ત ગોઠવી દેવામાં આવ્યો છેલ્લા ઘણા સમયથી પોલીસને થાપ આપી ફરાર ટકલો આખરે તેની એક ભૂલને કારણે પોલીસ સકંજામાં આવી ગયો હતો પોલીસને બાતમી મળી હતી કે ટકલો દિલ્હીથી ટ્રેન મારફતે અમદાવાદના કાલુપુર રેલવે સ્ટેશન પર તેની પ્રેમિકાને મળવા આવી રહ્યો છે આ માહિતી મળતા જ ગોડાદરા પોલીસની ટીમે અમદાવાદમાં જાળ બિછાવી હતી અને લોક બદલીને શિવા ટ્રેનમાંથી નીચે ઉતર્યો કે તરત જ પોલીસે તેને દબોચી લીધો હતો જે પ્રેમિકાને મળવા માટે તે દિલ્હીથી અમદાવાદ આવ્યો હતો અમદાવાદ શહેરના દાણી લીમડા વિસ્તારમાં દિવ્યાંગ યુવતી પર થયેલા દુષ્કર્મ કેસના આરોપીએ રીકન્સ્ટ્રક્શન દરમિયાન પોલીસ પર હુમલો કરી ભાગી જવાનો પ્રયાસ કરતાં પીઆઈને ફાયરિંગ કરવાની ફરજ પડી હતી આરોપીના પગમાં ગોળી વાગતા તેને સારવાર માટે ખસેડાયો છે જ્યારે એક ખેડ કોન્સ્ટેબલ પણ ઇજાગ્રસ્ત હતા તેને સારવાર માટે ખસેડવામાં આવ્યો હતો અમારે ગોધરાત્રા કે ડબલ મટર કેસ મે આ ઇસે હ્યુમન ઇન્ટેલિજન્સ અમારી ગોધરાત્રા કે વર્કઆઉટ કરીને કાલા કે અમદાવાદ મે અમદાવાદ સે ટીમ ઇસકો લેકે આ રહી આરોપી पहले भी एक बुनाई थी इतिहास कौरती का है और जुनूनी कौरती का है इसीलिए बोराद्रा बेहद विस्तार में जब बेटर कर दी तो यहाँ पर हमारी टीम वहाँ पर तो उसको रिसीव करने के लिए गई पी एस आई और जो पुलिस की गाड़ी वहाँ पर गई यहाँ पर उसने जब वो जब वहाँ पर इसको रिसीव करने के लिए हम वहाँ पर गाड़ी गई तो उसने ऐसा बोला बहाना बनाया कि मुझे बहुत वॉमिटिंग आ रही है और मुझे नहीं तो मैं गाड़ी में मोमिटिंग कर दूँगा ऐसा वैसा करके बहाना बनाया और बहाना बना के ये दो कांस्टेबल्स इसके साथ गए इसको पकड़ के वहाँ पे इसने एक बड़ा पत्थर उठाया और पत्थर उठा के सीधे पीएसआई के सर पे ऊपर मारने के उसको आ, मारने के इरादे से उसके सर पे मारने की कोशिश की पीएसआई साइड में हटा और ये पत्थर सीधे जाके पुलिस की गाड़ी में जाके टकराई और आ, आ, सामने का कांच टूट गया आ, फिर इसने आ, जो वहाँ पे पी अपना हाजिर था उसका जो रिवॉल्वर है पिस्टल है उसको पिस्टल निकालने की कोशिश की तो जबरदस्ती उसको किसी तरह से पीएसआई ने आई इस पकड़ को छुड़ाया दूसरी बार भी उसने पत्थर उठाया और दूसरी बार भी मारने की कोशिश की तो सौ बचाव में पी पैर आई दो राउंड फायरिंग की जिसमें एक राउंड उसको पैर में लगा है। कोई और सामने, कितने था? आ, सामने जो अपनी जो पुलिस की गाड़ी गई थी उसमें दो पुलिस वाले थे एक पी एस आई और एक ड्राइवर था और उसको पांच पुलिस वाले वहाँ से लेकर आ रहे शिवा की हिस्ट्री ऐसी है कि शिवा के ऊपर पहले भी एक मर्डर का आरोप है और तीन सौ सात का आरोप है इस इसको प्राथमिक जानकारी जो हमें मिली है उसमें जो आपको मैंने हमने इन्फॉर्मेशन दे दी है अभी हम डिटेल इन्वेस्टिगेशन करके आपको बताएंगे लेवत गाँव में जो मेन रोड है मेन रोड के सामने एक खाड़ी विस्तार है उधर उधर ही नहीं ऐसा भी कोई ऐसा पता नहीं चला है लेकिन इसमें हम कोई भी रूल आउट नहीं कर रहे हैं अगर इसमें कोई ऑफेंस अगर रजिस्टर्ड होगा तो इसमें भी हम तपास करेंगे और सर, इसमें डबल सर मर्डर की घटना बनी तभी भी इलाके में कर लारू का अड्डा चल रहा है। नहीं आप आ, हम इसमें प्राथमिक तपास में जो हम सामने आया वही हमने आपको बताया इसमें तो डिटेल इन्वेस्टिगेशन करके एस आई टी गठन किया जाएगा और इसमें जो डिटेल इन्वेस्टिगेशन रिपोर्ट आएगा वो आपसे आराम से मर्डर का आरोपी है अन्य आरोपी है फिर भी पुलिस, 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 कर रहे इलाके से पुलिस, पुलिस का हम इसमें मर्डर का का काफी मेहनत करके हमने इसको और प्रेस किया। और सारे आरोपियों को हम जल्दी से जल्दी न्यायिक जो भी इसका जो भी कार्रवाई होगी न्यायिक कार्रवाई की भूल थी गयी हमें नहीं जाऊँ में छोड़ी दो मैं कहीं नहीं करा भूल थी गई भाई भूल थी गई हम कहीं नहीं करा मैं अबे कहीं नहीं करू मैं छोड़ी दो मैंने नहीं।